चीज के बारे में पढ़ाई लिखाई कर लो। अउ यूं सम्मानी चोला ला पहिन के तुमन अपन आप ला ज्ञानी समझे लग जइहा, तो ये तुम्हर भूल है। अगर आप मन ला सम्मान चाहिए, सम्मानी चोला ला पहिन के, तो सम्मान पूर्वक बात करो। अउ अगर आप मन ब्यास गद्दी में बैठ गए हवा, तो एकर मतलब तुमन ज्ञानी नहीं हो गए हा। अभी एक अउ नमूना महाराज आ रहिस हवय, जेन ह हमर सतनामी समाज के बारे में कुछ भी उलझुल बात करके निकल लिस। तो बात ऐसे हेवय, तुहर कोनो तरफ के जो महाराज हवय ना, हमला जरूरत नहीं है, निकलो अपन राज्य। हमार पास में ना बकायदा गुरु घासीदास जी हवय, बकायदा संत पवन दीवान जी हवय, अउ इसने हमार पास में ढेरों महात्मा हवय, जेकर प्रवचन ला अउ जेकर बताए हुए रद्दा ला लेके हमन आगू बढ़े बर तैयार हवन। तुमन के जैसे महाराज के हमला बिल्कुल जरूरत नहीं है, छत्तीसगढ़िया मन ला तो बिल्कुल भी जरूरत नहीं है। आप मन ला छत्तीसगढ़िया मन के असली लड़ाई तो कुछ मालूमे नहीं है, अउ आके बड़े बड़े हाँकना चालू कर देवत हा। आप मन बोलत हो कि एमा लघु शंका के बात करत हे। अच्छा, आप मन ला पता हेवय का बोले के हेवय? अरे, भाषा के जानकारी रही तभी तो पता रही। आप मन बोलत हो कि हमन तो संत महात्मा मन कोई ला जाए के, ओकर पास में जाए के जरूरत नहीं है, हमन अइसने देखबो, ओकर चाल ला देख के समझ जाबो। अच्छा, अतेक ज्ञानी हस तो छत्तीसगढ़ के छत्तीसगढ़िया मन के लड़ाई के बारे में काबर नहीं समझ सके? अउ काबर उल्टा सीधा तेहा यहाँ पे आके भाषण देना चालू करत हवच? सिर्फ यहाँ पे उदाहरण पेश करे गए, एकर ऐसे तो एकर ऐसे काबर नहीं? अउ यहाँ पे अपन आप ला बड़ा ज्ञानी बतावत हस। अगर आप मन ला सम्मान चाहिए तो छत्तीसगढ़ के असली मुद्दा मा बात करना चालू करो। अगर छत्तीसगढ़ के मैटर मा बात करत हो तो, अन्यथा हमन ला कोई जरूरत नहीं है। आप मन बाकायदा एक बाहरी व्यक्ति मन के जो बात करे गे हवय, एक सिर्फ उदाहरण पेश करे गे हवय, अतेक खलबला गया। तो तोला ये चीज काबर नहीं याद आवत हवय कि हमर छत्तीसगढ़ के जम्मो तीर्थ जो स्थल हे, ओमा के सबो के नाम ला बदल दिए गे हवय? काबर नहीं उठात हस बात ला, ये चीज ला कि मत बदलाओ? यहाँ तुमन आए हवा, आए तो हवय ना, प्रदेश मतलब प्रदेशिया, परदेसिया, वही तो हमर जो प्रदेश हवय, वहाँ के जो व्यक्ति मन यहाँ आत हवय, ओही ला तो हमन परदेसिया बोलथन। एमा गलत का हवय? यहाँ आके जे व्यक्ति मन यहाँ आके अपन हर एक चीज ला बढ़ावा दिही, अउ हमन चुपचाप ऐसे मुंह म उंगली ला रख के बैठे रहिन, तब बढ़िया हे। नहीं तो भैया, तुहर जैसे महात्मा मन तो हमन ला नक्सली घोषित कर दिही। एक अउ आप मन ला बता देथंव, राजीव लोचन दास जी, अगर हमर बोली भाखा, संस्कृति, तीज त्योहार अउ जल जंगल जमीन अउ अपन हक के